मुझा दोस्तों हदीदो शेरे खुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु जे खिलाफत जो दौर अली मुर्तजा मदीने मां मुंतकिल थी करे पांजे गादी जो हंध कूफे के बनायो छा के बाबा अबू बकर सिद्दीक मदीने में रहो, उमर फारूक मदीने में रहो, अली मुर्तजा और हजरत उस्मान गनी पे मदीने में रहो, पर अली सही पांजी गादी खणी कूफे में आयो। काथे आयो बाबा? छो भला तवा चो तो मदीनो छो छजई? अदा मदीनो छजई कोन, मदीने सा हुन जो प्यार हो, पर इस्लामी रियासत वधी वई। चो इस्लामी रियासत वधी वही, सरहदूं परे परे ताईं थियूं। वो हजरत अली मुर्तजा चो तो मुल्क जे विच ते गादी जो हंध ठाया जे चारई तरफ संभाल हिक जहिड़ी करे सके। इन जे करे कूफे आयो आ। हिकड़े दिहाड़े जुमे जी नमाज आ, शेरे खुदा खुतबे जे लाइ उथियो आ। मुअज्जिन खे चई बांग चओ, खुतबो पढ़ाया। मुअज्जिन बांग चई बस कई आ। अली खुतबे जे लाइ उथियो आ। हाणे खुतबो कोन थो पढ़े, वेही थो रहे। पाण फरमाइनि था बाबा खुतबो पो पढ़ंदासे, जुमो पो पढ़ंदासे। अॻ में हिकड़ो फैसलो कयूं था, पो था खुतबो ऐं जुमो पढ़ूं। मानो चको दाह त खणी केर कोन आयो आहे, कहिड़ो फैसलो थो हली करे? को दाह खणी अचे तो फैसलो थे? दाह त आई काने, केड़ो तो फैसलो हली करे? पाण सद क्यों पाजे गुलाम के फलाना जी किबला उठी हाज़िर सही वन मस्जिद जे पुया हिकड़ो घर छड, बियो घर छड, टे घर में वन, टे घर में ज़ाल ऐं मुर्स पाण में विढ़िया बीठा आहिनि। उन्हनि बिनी खे वठी आ त तव्हां खे अली थो सॾे, तव्हां जो फैसलो कया। विड़ी विड़ी ढांगा थिया हो, बुछड़ा थिया हो, अॼु फैसलो करायो। मुझा दासरी जमात इंतजार में आ, हैरत में आ। अली मुर्तजा जो गुलाम वने तो, हिकड़ो घर छड़े थो, बियो घर छड़े थो, टे घर में वयो त हाओ बराबर ज़ाल ई मुर्स पाण में विढ़िया बीठा हन। झेड़ो लगो पियो आ, माई बुन के गलव पजे धक पई हणे, हो बुन के धक पियो हणे। बिनी के हजरत अली जे गुलाम चयो हलो तव्हां खे शेरे खुदा सॾनि था। अमीरुल मोमिनीन सॾे थो पियो, हुकूमत इस्लाम जी हुई, अली जो धाको हो। देर कान थी आ, बई ॼणा हली आया। माई बची हजरत अली जे आॾो वेठी आ, उहो हमराह बची हजरत अली जे आॾो वेठो आ। शेरे खुदा रज़ी अल्लाह ताला नो फरमाइनि था मां तव्हां सां ॻाल्हायां थो। अॻ में ॻाल्हाईंदुसि माईअ सां, पोइ ॻाल्हाईंदुसि मुड़ुस सां। फैसलो कंदुसि, तव्हां खे मुंहिंजो फैसलो मञणो पवंदो। ॿिन्ही अर्ज़ कयो क़िबला जे तुंहिंजो न मञीदासीं त कंहिंजो मञीदासीं। पाण फरमाइनि था विच में तव्हां में केरु न ॻाल्हाईंदो, मां ॻाल्हाईंदुसि, जंहिंसां ॻाल्हायां उहो ॻाल्हाए, ॿियो न ॻाल्हाए। भली सही। पाण हज़रत अली मुर्तज़ा उन माईअ ॾे मुतवज्जह थी। ओ माई जीजा जी साईं, ॻाल्हि सची हुजे त हा कजां, कूड़ी हुजे त न कजां। क़िबला बुधाए, पाण फरमाए था तुझी शादी थियल कान हुई, कुंवारी हुई, तुझो सौट हो सगो, उन सां तुझा नाजायज़ ताल्लुकात थिया। उन नाजायज़ ताल्लुकात जे करे तोखे पेट में ॿार थियो। ॿार जॾहिं ॼमण जे वेझो आयो, तुझी मां गुनाह लिकाइण जे लाइ तोखे झंगल में वठी वञी ॿार ॼणायो, ऐं ॿार तोखे पुट ॼाओ। उन ॿार खे कपड़े में वेढ़े हिकड़ो खामो हो खॾ जो, उन्ही में तुझी मां ऐं तूं ॿार खे संभारियो, जेरे ॿार खे। इएं तोखे बाह खां वठी तुझी मां घर ॾे रवानी थी। 2 मिंट कोन गुज़रिया, हिकड़ो कारे रंग जो कुत्तो आयो, उन ॿार जे कपड़े में चक खजी उन ॿार खे खयो। तू आखिर मां हुई, तुझो हिलाल या हराम पो जी ॻाल्हि आ, पर अमड़ त हुई। तोखे रहम आयो तो पत्थर खयो, पत्थर खणी तो कुत्ते खे हयो, कुत्ते खे कोन लॻो, तुझे ॿार खे मथे में लॻो।
ऐं हो कुतो त भॼी वियो पर तुंहिंजे ॿार जे मथे मां रत निकिरी पई तो मोटी करे उनजी पटी ॿधी कुतो भॼाई उहो पटी ॿधी ॿार खे उन खामे में जेरो जो जेरो छॾे मोटी आई आहे तोखे इन खां अॻिते जी ख़बर ई कान्हे का माई चयोसि ख़ुदा जो कसम आहे ॻाल्हि अहिड़ी कई थी जहिड़ो तूं असां सां गॾु हुए बिल्कुलु सही ॻाल्हि आहे तोसां कूड़ केरु हणंदो पाण फरमाईंदा तूं बस कर मुंहिंजा दोस्त दी त माई बस कई हाणे हुन मुड़स सां तो वाली सही ॻाल्हि आहे ओ फलाणा जीव क़िबला हिन औरत सां तुंहिंजो निकाह थियो आहे हाओ क़िबला हेतिरो अरसो थियो आहे 6 महीना या साल चे हाओ क़िबला चई पर 6 महीननि में साल में हिन तूं घर वारीअ जो अंग न ॾिठो आहे न हिन तुंहिंजो ॾिठो आहे न तो हिन जो अंग ॾिठो आहे तूं जॾहिं बि इरादो कंदो आहे त मां पंहिंजे घर वारी ॾे वञा राति जे टाइम ते तूं अकेलो हूंदो आहे तुंहिंजी ज़ाल हूंदी आहे ज़ाल ॾे वञण जो इरादो कंदो आहे ओचितो तुंहिंजे आॾो हिकिड़ो बभर शेर अची बीहंदो आहे उन शींहं खे ॾिसी तुंहिंजी घर वारी बि डिॼी वेंदी आहे तूं बि परे भॼी वेंदो आहे अॼु ताईं तव्हां हिक ॿिए जो अंग कोन ॾिठो आहे अॼु तव्हां विढ़ी पिया हो अॼु मां तव्हांखे अलीअ फैसले लाइ घुरायो आहे मुड़स तो चे क़िबला सच थो चवी वाकई 6 महीना साल थियो आहे निकाह थियो आहे पर न मां हिन जे वेझो वञी सघां थो न हीअ मुंहिंजे वेझो वञी सघे थी मां जॾहिं बि इरादो कयो आहे ज़ाल आहे पंहिंजी वेंदो आहियां त हिकिड़ो बभर शेर हूंदो आहे अॻियां ईंदो आहे साहु सुकी वेंदो आहे ज़ाल हिकिड़े पासे त मां ॿिए पासे अॼु वाकई विढ़ी पियासे नफ़रत थी पई आहे शेर ख़ुदा फरमाइनि था हाणे फ़ैसिलो ॿुधो बस कयो चई ॿुधायो माईअ खे चवनि था माई चए जीव क़िबला चए जेको ॿार तूं छॾे आई हुईं तोखे ख़बर कान्हे काॾे वियो उहो वॾो थियो हे जेको तुंहिंजो मुड़स आहे सो तुंहिंजो इहो साॻो पेट ॼायो ॿार पत न चई त मथो खोले ॾिसींसि तुंहिंजे पत्थर जो निशान बीठो आहे ओ मर्द जीव साईं हीअ तुंहिंजी सॻी माउ आहे इन तोखे ॼणियो आहे हाणे माउ ऐं पुट जो निकाह कोन थींदो आहे पर जेको विच ते शेर ईंदो हो सो झंग जो शेर कोन हो मां अली हुयसि ऐं अवां खे हिक ॿिए खां धार कंदो होसि त मुंहिंजी बादशाही में माउ जो ऐं पुट जो ग़लति ताल्लुक न हुजे पोइ आख़िरकार अॼु मां तव्हांखे धार कयां थो हीअ माउ आहे ही पुट आहे हिक ॿिए खां धार थियो मां अलीअ जो फ़ैसिलो आहे या अली अबा हैदरी नारो वरी ताण जो अञा हिकिड़ो वरी हणो अब्बा अब्दुर्रहीम हैदरी नारे खां झलींदो आहे अलाए किथे झलियो थो लाड़काने में नसीराबाद में तव्हां वटि केरले में डोकरी में किथे झलियो अथम आख़िर तव्हां बि हिकिड़ी मुंहिंजी कैसेट को ॿुधाए जंहिंमें मां चयो जो त नारे हैदरी न हणो मां ईअं ज़रूर चयो हूंदो आहे त हैदर त असांजो इमाम आहे ईमान आहे पर अकेलो हैदर न तव्हां नारे तहक़ीक़ हक़ 4 यार चओ त ॿेड़ा पार थी पवनि